मरण फल लोभिले नृपति बहु ब्रह्मांड व्यापिला शुभ्र ख्याति जीवंते देखिले राम बदन मोहन वियोग हुवन्ते प्राण तेजिले बहन शोक विकली क्रंदन करन्ति राणीए हरिरूप शील बल तेज बखाणी सभिए विलाप करन्ति बहु मते बामाकुल बारंबार धरणी लुटन्ति विकल दास दासी गणे शोके आकुल पुराण घरे घरे पुरवासी करन्ति क्रंदन अस्तमाजी बजध्यार भानु क्रूर रवि धर्म धुरंधर गुण खनि चारु छवि हरिहे कैकेयी को दोष सर्वे दियन्ति विचारी जगत को कला नेत्रहीन हत शिरी एमंते विलाप करू पाहिला रजनी हरि प्रभाते प्रवेश हेले बहु मनि ज्ञानी वशिष्ठ सकळे बुझाई कहन्ति बहु पूर्वये दूत काई हाथी कारी आज्ञा दिले भरत निकटे दूत जाओ बेग होए मरण बारता न कहिब काहे नीति मात्र भरत को कहिब बुझाई हरि गुरु आज्ञा देइछन्ति चाल दुई भाई गुरु आज्ञा पाइछन्ति चाल दुई भाई हरि आग गुरु आज्ञा पाई द्रुत धाए खोर थोरी द्रुतगामी स्वेदिनी छोड़ी धातिकारी जेदिन अयोध्यापुरे अनर्थ घटोई भरतंकु कुशकुन सबु पूजई राति राति दुस्वप्न देखन्ति नयनी कोटि मंद कल्पना पूजई मणि बहु विप्रे नान शुभ जन देई पुषि शिवोभिषेक कले मंगल मनासी मने मने शिव भजे कहन्ति मनाए कुशले रखम पिता माता बंधु भाई एमंते सूचना करते भरत दूत प्रवेशिला जाई गुरु आज्ञा शुणी तुरीते चढ़ती मने गणपति ध्याई समीर बेगे घटक आरोही भरत नदी शैल बन लंघी चढ़ती तुरीत हृदय प्रबल शोक किछि न रुचय मने विचारते उड़ी जानती कि मोहि निमेषक बरसे पराय हुए प्रति आशीष से प्रवेशिले नगर सीमांते नगर निकट हुए बहु कुशकुन स्थानी निकट काकरावे घन घन कर सुगाड़े करते राग प्रतिकूल शुणी शुणी हृदय भय उठई प्रबल वन बाग शरण दे दिशे हत सिरे बड़ भयानक लागे अयोध्या नगरी खग मृग हुय गए चाहि न सहन्ते राम वियोग रोगरे कातर दिशन्ते नगर नारी नर दिशन्ते दुखित सते के हराइछन्ति सर्वे सबुवित पुरजने देखि किछि न कहन्ति किछि न कहन्ति चलन्ति प्रणाम करि भरत कुशल पचारि न पारे भय विषादे श्रीहरि भय विषादे श्रीहरि जय सीताराम जय सीताराम जय जय श्री सत्य बाच दिगे अग्नि अच्छी घेरी आसुत माग मन शुणी कैकेयी कुमति रवि कुल पद्म बने दस्ना महिनाथी अति प्रेम भोरे उठी आरती सजाई द्वार भेटी सुते गृहे आनंदी राय भरत देखिले सर्व
भक्ति भरत आंब कोले सब शुभ नाम कह कहांती जनक काही सर्वमाता कह कहांती जनक काही सर्वमाता प्राण प्रिय कहांती जेतेबेले भरत आज शत्रुघ्न मामू घर अयोध्या को आसुचंती रथ उपरे बसी जेतेबेले अयोध्या को सीमा प्रदेश को पहुंची जाइछंती अयोध्या गांव प्रवेश करिछंती सेतेबेले जे देखिले अयोध्या रा पुर नर नारी माने समस्त भरत आसले भरत को प्रणाम करंती किंतु भरत के प्रणाम करू ना अरे जो लोग देखुची भलो कथा कहतला से मुह पति दउची तळकू देखंतु भरत कौन कहउचंती अरे ए लोकटा तो मते भलो कथा कहतला काहे के मुंड तळकू पति दउची समस्त विषादर छाया खेली जाइछे अयोध्या रे समस्त किछि कहू नांती जो समस्त खाली मौन अवस्था रे समस्त अछंती भरत आसिले कोन करिवे केही किछि कहू ना जेतेबेले भरत आसुचंती बोली सुनि देचंती माता कइकेई आरती वंदापना थाली धरी के वंदाइबा पाई पुत्र को आज आनंद सहित आज आसुचंती देखि देले मांकर केवल मांकर मुखमंडले अति स्नेह अछि हां आ आनंदर छाया खेलुची कइकेई को मुख मुखरे आ समस्तंक प्रजावासी को मनरे विषादर छाया खेली जाई आरती वंदापना जेतेबेले करिवा पय जाउछंती मां को कहउछन मां तो बोली कहू नांती माने कहउछंती मोर पिताश्री कोठे भलो अछंती ज्येष्ठ भ्राता केमति अछंती पचारुछंती कि भरत तापर कहउछंती कइकेई मु सब कथा किछ कहिबी तार अंतपुर को चलो कहिबी स्नेहमय सुत वचन सबणे कपट क्रंदने छड़ी भरत श्रवणे सुड़ पोरी बाणी पापिने देलाटी ढाली सुण धन संभाली मो रखी तोषी साहा मोते लाठी मंथरा बिचारे मात्र धाता विघ्न
ভরন্তি জহর আক্রান্ত যায় সবু আপনা করণী কঠোর কুটিল হসি দেলে সে বরণী ধন মোর স্নেহ লগাইছি ধন মোর স্নেহ লগাইছি ঘড়িকে ঘড়িকে মোর পরাণ দগুছি ধন মোর স্নেহ লগাইছি ধন মোর স্নেহ লগাইছি। ବହୁତ କଥା କହିଲା ପରେ ଭରତ ମୋର ବାପା କେମିତି ଅଛନ୍ତି ବାପା କେମିତି ଅଛନ୍ତି କୁହ ମା କୁହ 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 ପଚାରୁଛନ୍ତି ବହୁତ କେତେ ଥର 4-5 ଥର କହିଲା ପରେ ଉତ୍ତର ଆସୁଛି କୈକେୟୀଙ୍କ ମୁଖରୁ ତୋର ବାପା ଆଉ ନାହାନ୍ତି ସ୍ୱର୍ଗରେ ବସିଛନ୍ତି ସ୍ୱର୍ଗରେ ବସିଛନ୍ତି ସ୍ୱର୍ଗରେ ବସିଛନ୍ତି ଯେମିତି ଶୁଣି ଦେଇଛନ୍ତି ସ୍ୱର୍ଗରେ ବସିଛନ୍ତି ବୋଲି ସ୍ୱର୍ଗାରୋହଣ କରିଛନ୍ତି ବୋଲି ମର୍ମାହତ ହୋଇଯାଇଛନ୍ତି ତାତ ହାତ ବୋଲି ଭୂମିରେ ଚିତ୍କାରି ଭୂମିରେ ଲୋଟି ଯାଉଛନ୍ତି ଗଡ଼ି ଯାଉଛନ୍ତି ଉଠି ବାପାର ମୃତ୍ୟୁର କାରଣ କ'ଣ କୁହ କାରଣ କ'ଣ କୁହ କାହିଁକି ବାପା ସ୍ୱର୍ଗାରୋହଣ କଲେ କିଛି କାରଣ ତ ଥିବ ନା କିଛି କାରଣ ଥିବ କୁହ ମୋତେ କୁହ ଶୀଘ୍ର କୁହ ତାପରେ କହିବା କହିବି କି ନ କହିବି କହିବି କି ନ କହିବି କହିକି ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି ବାର ବାର ପଚାରୁଛନ୍ତି ଭରତ କୁହ ପିତାଙ୍କର ସ୍ୱର୍ଗାରୋହଣ କରିବାର କାରଣ କୁହ ମୋତେ କୁହ ରାମ ବନବାସ ଶୁଣିଣ ଭରତ ରାମ ବନବାସ ଶୁଣିଣ ଭରତ ପିତା ମୃତ୍ୟୁ ଗଲେ ଭୁଲି নিজে হেতু তার ঠকা জানি ঠকা মারে মৌনে রহিলে খালি তোর বাপার মৃত্যুর কারণ হচ্ছেন রাম বনবাস গলে রামকু বনবাস দণ্ড মু দেইছি তোর পিতা সত্য করেছিলে পূর্বর মতে 2 গোটি বর দেওয়া পাই প্রথম বর মু মাগিলি মোরি পুত্র ভরত অর্থাৎ তু নিজে অযোধ্যার রাজসিংহাসনে অভিষিক্ত হেবা পাই আর দ্বিতীয় বর মু মাগিলি রাম জটা বকড় পিন্ধি মুনিবেশ ধারণ করি 14 বর্ষ পর্যন্ত জঙ্গলরে বসবাস করি এইথিপাই পুত্র বিয়োগরে তোরি বাপা স্বর্গকু চালিগলে রে বাপা স্বর্গকু চালি যেমিতি রামଙ୍କର ବନବାସ ଦଣ୍ଡକୁ ଶୁଣି ଦେଇଛନ୍ତି ଭୂମିରେ ଲୋଟି ଯାଉଛନ୍ତି ପିତାଙ୍କର ମୃତ୍ୟୁ କଥା ମଧ୍ୟ ଭୁଲି ଯାଇଛନ୍ତି ଭରତଲାଲ ଜ୍ୟେଷ୍ଠ ଭ୍ରାତାଙ୍କ ରାମଙ୍କ ପ୍ରତି ଏତେ ଶ୍ରଦ୍ଧା ଏତେ ପ୍ରେମ ଏତେ ନିବିଡ଼ ଭାବରେ ଭକ୍ତି ଥିଲା ଅବ୍ୟକ୍ତ ବ୍ୟକ୍ତ କରି ହେବ ନାହିଁ ଅବର୍ଣ୍ଣନୀୟ ବର୍ଣ୍ଣନା କରି ହେବ ନାହିଁ ଯେତେବେଳେ ରାମଙ୍କର ବନବାସ ଦଣ୍ଡ ଶୁଣି ନେଇଛନ୍ତି ପିତାଙ୍କର ମୃତ୍ୟୁ କଥା ମଧ୍ୟ ଭୁଲି ଯାଇଛନ୍ତି ଏତେ ସ୍ନେହ ବାପାଙ୍କଠୁ ସ୍ନେହ ବଳିକି ଭଗବାନ ରଘୁନାଥଙ୍କ ଠାରେ ଜ୍ୟେଷ୍ଠ ଭ୍ରାତାଙ୍କ ଠାରେ ଥିଲା ବହୁତ ଧିକ୍କାର ବଚନ କହୁଛନ୍ତି ଭରତଲାଲ ନିଜର ମାଙ୍କୁ କୈକେୟୀଙ୍କୁ ମା ବୋଲି ଆଉ ସମ୍ବୋଧନ କରିବା ପାଇଁ ତାଙ୍କର ଜିହ୍ୱା ଆସୁନାହିଁ ବର ମାଗୁ ମାଗୁ କାହିଁକି ତୋ ଜିଭ ଛିଡ଼ି ନ ଗଲା ତୋର ମୁହଁରେ ପୋକ କାହିଁକି ନ ପଡ଼ିଲା ଏବଂ ତ ବହୁତ ପ୍ରସଙ୍ଗ ଆଗକୁ ଅଛନ୍ତି ଆମେ ଶ୍ରବଣ କରିବା ସୁତକୁ ବିକଳ ଦେଖି ବୁଝାନ୍ତି ଜନନୀ ପୋଡ଼ା କ୍ଷତି ଲବଣ କି ପୋଡ଼ନ୍ତି ନ ଜାଣି ବାପା ପିତା ପାଇଁ ନୁହେଁ ଶୋକ କରିବାର ବହୁ ପୁଣ୍ୟ ଫଳେ ଗତି ଲଭିଲେ ଓ ମୋର ଯାହା କହିଲେ ବି ଭରତ କୈକେୟୀ ଆହୁରି ବୁଝାଉଛନ୍ତି ପୋଡ଼ା କ୍ଷତରେ ଲବଣ ଯେମିତି ମରାଯାଏ ଯେମିତି ଯାହା ଲାଗେ ସେଇଭଳି ଭରତଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଲାଗୁଛି ଯିଏ ତ ଭୋଗିଲେ ସବୁ ସୁଖ ଧରା ତଳେ ଅନ୍ତେ ତ ଅମର ପୁରେ ଗଲେ ପୁଣ୍ୟ ବଳି
এতে বিচারি ধনরে সুখ পরিহর সমাজ সজাইবে রাজ্য ভোগ কর শুনি হাসি হরে উঠিলে রাজসূত জ্বলন্ত অঙ্গার লাগি যেমনি পক্ষত ধৈর্য ধরি বীর দীর্ঘ শ্বাস তেজে বীর বর পাপিনী নাসিলু কূଳ ସବୁ ମନ୍ତେ ମୋର ଯେତେବେଳେ ରାଜ୍ୟଭାର ଅଭିଷିକ୍ତ କରିବା ପାଇଁ କହୁଛନ୍ତି ଭରତଙ୍କ ମୁଖରୁ କିଭଳିଆ କଠୋର ଭାଷା ବାହାରୁଛି ନିଜର ମାଙ୍କ ପ୍ରତି ପାପିନୀ ଶବ୍ଦ ବ୍ୟବହାର କରିଛନ୍ତି ପାପିନୀ କେଡ଼େ ଭୟଙ୍କର ଶବ୍ଦ କେତେ ଉତ୍କଟ ଶବ୍ଦ ନିଜର ମା ଯେ ଜନ୍ମ ଦେଇଛନ୍ତି ଭରତଙ୍କୁ କୈକେୟୀଙ୍କୁ ପାପିନୀ ଶବ୍ଦ ବୋଲି ବିଚାର କହୁଛନ୍ତି ପାପିନୀ ନାସିଲୁ ସବୁ କୂଳ ମନ୍ତେ ମୋର चित्ते जेबे एते तोरो थिला को विचार जन्म प्राण काहेकि न नासिलु मोर गछो काटी पत्रे तार सिंचिलु सलील माछ संचिबा को जाए काढी देलु जल हंस वंशे जन्म दशरथ तात राम लक्ष्मण मो भाई एमंत जनर हेलु तू जननी बिहिगी होइला बाई जेते बेले हृदय तोर एते मंद मते उत्पन्न होइला बिहिबाकु एड़े गति तेते के बेलो काहे कि हृदय तुहर खंड खंड होई नही गला सत धार बर मागु मागु मने न लभिलु सुख जीवन छिड़िला मुहे न पड़िला पुक तोते टिके लाज लागिला नाही बर मागिला बेलकु तो टिके शरम लागिला नाही ए भली बर मागिबा कि तो केमिति चेष्टा कलु अन्य किछि तोते बर दिसिला नाही जे ए भली कष्टकर बर मागिलु बहुत धिक्कार वचन कहउछ निजर माता कैकेयीଙ୍କୁ भरत कहउछ राजा तोते केन्हे कोले एमंतो विश्वास मृत्यु काले बुद्धि तांको हेला किबा शेष एते विश्वास करूथिले तोते एते भल पाउथिले तोते मृत्यु काल रे तांकर कोन विभ्रम होई गला मति बोधे किछि जानि पारिले नाही भली तोते कहिले राजा तोते केन्हे कोले एमंत विश्वास मृत्यु काले बुद्धि तांको हेला किबा शेष ब्रह्मा शुद्धा स्त्री मति न पारिबे कोड़ी ब्रह्मा तो मध्य स्त्रींकर मति कलना करि पारिबे नाही साधारण मो बापा तोर मति को कलना केमिति करिवे विचार कहउछन्ति अति कठोर मर्मान्तक कठोर भाषा प्रयोग करूछन्ति निजर मातांक प्रति भरत ब्रह्मा शुद्धा स्त्री मति न पारिबे कोड़ी सबु कपट दुर्गुणी भरा हृदस्थली सरल सुशील मोर पिता धर्म मति मोर बापा अति सरल सुशील दयावंत से कौन कहिबे सरल सुशील मोर पिता धर्म मति से काहू जानिबे कपटी स्त्री गति ए संसारे जीव जंतु अछि के मंत प्राण प्रिय जार नुहे प्रभु सीताकांत तू पुणी राम को देलु एड़े कहित किए तो फिटाई कह मुते सिना सत जे इच्छा से हुआ पछे मुहे बोली काली मुआखिया गरु जा जा मुह तो संभाली मुआखरु चली जा बोली भाषा कहउचन्ति भरतलाल राम विरोधी तो जठरो जन्म विधाता जाकला मते मोपरे पातकी संसारे नथिब आउ की कहिबे तुते शत्रुघ्न शुणिले माता कुटिल कहानी गात्र जले राग बढ़े हुद हुए हानि एकाले मंथरा आसी हेला पर बेश बसन भूषणी होए विविध सुदेश ताकू देखे क्रोध भर शत्रुघ्न कुमर आहुति लोभिले जेन्हे अनल प्रखर एति कथाबार्ता हेला बेलको मंथरा दासी जे कि कैकेयीर अति प्रियतम रानी माने दासी मंथरा आसी प्रवेश करिछि केते बुलाई चुरे कथाबार्ता कहूचे आहुरी देखी देले शत्रुघ्न
କାହାକୁ ମଥୁରାକୁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଦେଶ ଧରି ପକାଉଛନ୍ତି ହଁ ଏଭଳିଆ ତାର କୁଜ ଯୋଉ ପିଠିରେ ଯୋଉ କୁଜ ବାହାରିଲା ଗୋଟେ ବିଧା ପକାଇଲେ ରକ୍ତ ମଧ୍ୟ ବାନ୍ତି କରିଛି ବୋଲ ଆନନ୍ଦ କନନ୍ଦ ଭଗବାନ କି ତାକୁ ଦେଖେ କ୍ରୋଧ ଘର ଶତ୍ରୁଘ୍ନ କୁମର ବାହୁତି ଲୋଭିଲେ ଯେହ୍ନେ ଅନଳ ପ୍ରଖର କୁଜକୁ ଗୋଇଠା ତାର ମାଇଲେ ଚମକି ମୁହ ପାଡ଼ି ତୋଳେ ପଡ଼ି କାନ୍ଦେ ଓ ବିବେକେ କୁଜ ଗଲା ଫାଟି ମଥା ଫୁଟିଲା ସତୁର ଦାନ୍ତ ଭାଙ୍ଗି ମୁହ ବାଟେ ଗୋଳଇ ରୁଧିର ଆହା ଦଇବ ୟାଙ୍କର କି କଲି ମୋହାନି ଭଲ କରୁ ମନ୍ଦ ଫଳ ଲୋଭିଲି ଦୁଃଖିନୀ କଣ ମୁଁ ଭଲ କଥା କହିବାରୁ ଆହୁରି ମତେ ମାଡ଼ ମାରୁଛନ୍ତି ବହୁତ ପ୍ରକାର ଏଭଳିଆ ମାଡ଼ ଦେଇଛନ୍ତି ଭୂମିର ଉଠି ପାରୁନାହାନ୍ତି ନା ନା ଧରିଛନ୍ତି ଚୁଟିକୁ ଶତ୍ରୁଘ୍ନ ମହାରାଜ ଭରତଙ୍କ ସାମ୍ନାରେ ମାରିଦେବା ପାଇଁ ଯେତେବେଳେ ପ୍ରୟାସ କରୁଛନ୍ତି ଭରତଲାଲଜୀ ହାତ ଧରି ପକାଉଛନ୍ତି ଭାଇ ଶତ୍ରୁଘ୍ନଙ୍କର ଭାଇରେ ନାରୀ ବଧ ହଉଛି ମହାପାପ ନାରୀ ବଧ ହଉଛି ମହାପାପ ତାକୁ ମାରନା ତାକୁ ମାରନା ଚୁଟି ଶତ୍ରୁଘ୍ନ ବୁଝିଲେ ଶତ୍ରୁଘ୍ନ ଏ ଯେ ଅତି ଦୁଷ୍ଟା ନାରୀ ଚୁଟି ଧରି ଧରି ତାକୁ ନିଅନ୍ତି ଘୋଷାରି ଦୟା ସାଗର ଭରତ ଦେଲେ ପଛଡ଼ାଇ କୌଶଲ୍ୟାପୁରେ ଚଳିଲେ ଦୁଇ ଭାଇ କୌଶଲ୍ୟାପୁରେ ଚଳିଲେ ଦୁଇ ଭାଇ କୌଶଲ୍ୟାପୁରେ ଚଳିଲେ ଦୁଇ ଭାଇ ମଳି ନବସନ ବିକଳ କୌଶଲ୍ୟା କୃଷ ଦେହେ ଭାର କନକ ବରଣ ପୁଟ ଜଗାନନ କନକ ବରଣ ପୁଟ ଜଗାନନ ପরে কি পড়ে তুষার জয় সীতারাম জয় সীতারাম জয় জয় সীতারাম জয় রাধে শ্যাম জয় রাধে শ্যাম জয় রাধে শ্যাম জয় রাধে শ্যাম জয় জয় রাধে শ্যাম এভଳି ମାଡ଼ ମାରି ମନ୍ଥରାକୁ ଯେତେବେଳେ ଭରତ କହିଲେ ଭାଇରେ ମାରନା ତାକୁ ଆଉ ମାରନା ତାକୁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ନହେଲେ ଜୀବନ ସିଧା ତାକୁ ମାରି ଦେଇଥାନ୍ତେ ଶତ୍ରୁଘ୍ନ ମହାରାଜ ତାପରେ ଛାଡ଼ି ଦେଇ ଯିଏ କି ଜନ୍ମ ମାନେ କୌଶଲ୍ୟା ମାତାଙ୍କ ପାଖକୁ ଧୀରେ ଧୀରେ ଚାଲି ଯାଉଛନ୍ତି ଭରତ ଆଉ ଶତ୍ରୁଘ୍ନ ଭରତଙ୍କୁ ଦେଖି ଧାଇଁ ଆସନ୍ତେ ବିହୋଳ ମୂର୍ଚ୍ଛିତା ହୋଇ ପଡ଼ିଲେ ସତୀ ଧରା ତଳେ ଦେଖି ଭରତ ବିକଳ ଶୋକ ଜର ଜରେ ନିଜ ଦେହ ଜ୍ଞାନ ହାରି ପଡ଼ିଲେ ଭୟରେ କାହାରି କାହାନ୍ତେ ପିଅର ମୋର ଦେଖାଅ ଜନନୀ ସୀତା ସଙ୍ଗେ କାହାନ୍ତେ ଲକ୍ଷ୍ମଣ ରାମ ବେନି ଏ ଜଗତେ କୈକେୟୀଙ୍କୁ କିଏ ଜନ୍ମ ଦେଲା ଜନ୍ମ ଯେବେ ଦେଲା କୃପା ବାନ୍ଧହୀନ କଲା କୁଳ କଳଙ୍କିନୀ ମୋତେ ଜାତ କଲା ସେ ଗଲା ଅପଯଶ ଭାଙ୍ଗି ପ୍ରିୟ ଜନେ ଦ୍ରୋହୀ